उस्ताद बुखारी जी शाइरी असांजे प्यारे भाउ शहर गंबट खां वाजिद अलीअ जे नाम कयूं था। मोहब्बत जो नातो कहिड़ी रीत निभाए थो, रोआरे मूंखे ॿियनि सां मुस्कुराए थो। सॼी दुनिया खे छॾे चाहियो तोखे, सॼी दुनिया खे छॾे चाहियो तोखे, पंहिंजी भर में मूंखे न विहारे थो। प्यार जे सफ़र में छॾे में तूं, तन्हा कहिड़ी ख़ता थी मूं ॾे न निहारे थो। नी चयो छॾे वेंदो ई तोखे, सॼो संसार मूं ते तूं छो खिलाए थो। सॼी उमिरि गॾु रहण जा वाइदा कया तूं, पंहिंजे वादनि खे तूं न पाढ़े थो। रोआं पियो हिते हुन बेक़दुर लाइ बुखारी, रोईंदड़ खे अची छो न परचाए थो।